राम राम बे, मेरी सारी बहना ने। तो ठीक होंगी बेबे, मैं भी ठीक सूं। अर देख लो, थारी बेबे यो काम लाग रही है, यो ही काम बेबे, सारा दिन अपना यो ही काम है। इसे काम पर बेबे अपना रोजगार सै। अर बेबे करके खाया करे, उसने बेबे कोई देख के राजी होया नहीं करता। और बेबे एक बात और बताऊं मैं आज, भाई देखो, बहू की कमी दिखे भाई, उड़े बहुआं ने भी कहा जावे, बेटियां की कमी दिखे, उड़े बाहणां की खातर भी वीडियो बनाई जावे, भाइयां के लिए भी भाई, सारे सबके लिए जो भी भाई चीज दिखे, हर प्रकार की बात हो संसार में। एक बात और, मतलब, एक बात का मन्ने अचंभा आवे है, एक बात की मन्ने इतनी चिंता है मेरे गहरी दिमाग में। पहले तो है ना, ये बूढ़ी है ना, चल मेरे आगे कह देंगे, कई मेरे आगे भी कह देंगे, ताई, बेटी, तेरा हाथ में हो तो बेबे छोरा ब्याह जा, कोई लंगड़ी लुल्ली काणी हो जिसी हो, बेबे ब्याह जा छोरा, बालक हो जाएंगे, पोता पोती मैं भी खिला लूंगी। पहले तो ये नू हाथ जोड़े हैं, मेरे स्यामी बनी है, हकीकत बात बनी है, और मैंने देखी, जब मैं कहूँ आप नू कोन कहंदी। फिर बेबे, ब्याह पाछे, बेटा ब्याह पाछे उनका सींग हो जाए हैं भी, उनका तो सींग जाम जाए फिर बड़े बड़े। उनका सींग जाम जा है, फिर वो बहुआं तंग लाग जा करण, आप रहो जमा राणी की ढाल, बहू ने तो जमा बांध के राखे हैं भी वो। फिर तो बहू ने जमा बांध के राखे हैं। और फिर बूढ़ी आप तो बेबे चाहे तीसरे दिन किते जाई रहो। अर वे गरीब घर की बेटी है बेबे, के कहेंगी, चाहे गरीब की हो, हम तो आपे उढ़ा पहरा लेंगे। पाछे है ना, वो अच्छे उलाहने भी देंदी फिर है। के ल्याई है, के ल्याई है अपने घर तै, के ल्यावा जब बेटी दे दी उस बाबू ने, और के देवेगा वो तमने, नू बता दो। पहले तो हाथ जोड़दी फिरी जांगी, बेटे ब्याहे जा, फिर उस बल बसण देंदी नी, जणू ओ इब तो बहू का भी राज हो गया, फिर वो बहू भी कोनी सुहांदी। या तकलीफ हो ज्या है। चाह का हाथ ला दे, दूध का हाथ ला दे, क्यां का हाथ ला दे, फिर बहू भी कोनी सुहांदी उन्हें। एक बूढ़ी थी बेबे, तंग कर रही थी घणी करड़ी, बड्डे स्याणे पंचायती आदमी भी, खाप पंचायत का प्रधान भी बुलाया कि भाई वो भाई था, वो भाई ने बताया था, वो मेरे साथ में नू नू हो रही है बात। बेबे बूढ़ा भी दब्या करदा, बूढ़ा भी के करे, दब्या बूढ़ा भी करदा, और बाबू बेटा दोनों दब्या करदे। जब तो वो बोले कोनी, खाप पंचायत का प्रधान बुला लिया, बता दी उस तक, नू नू प्रधान जी, ताऊ जी, या बात हो रही है, नू नू करे, सारे खोट बूढ़ी में लिकड़ गए। बुढ़िया में खोट लिकड़े तो सारे, फिर तो उस बूढ़ा ने भी बता दी, या तीसरा दिन शहर में जाई रह बूढ़ी, अरे इसे इसे सूट पहरे, बहू भी कोनी पहरदी, बहू भी नहीं पहरदी इसे सूट पहरे। बेटे ब्याहे पाछे, बहू पोता पोती होए पाछे तो इस हिसाब के सूट पहरण का हक बने है। पहर ल्यो चल, हम ये नहीं कहंदे मैं पहरूं ना। इस हिसाब से फिर बहू ने तंग ना करो। कदे सालियां आपकी, आपकी बाण के, आपका बाण के बटेऊ तक के। अपनी तो बाणा तक के सूट पुचावर बहू के नू लठ राखे, आके ल्यांदी कोन भूखे घरां की, नंग घरां की। और सारा काम करवा, बहू बेचारी शर्मिंदा हो कोन बोले, बाबू भी कोन बोलता, बाबू आप दबे एक आधे रंडवे हो ज्या हैं, खसम लुगाइयां ही गुलाम हो ज्या हैं, रंडवे हो जाया करे हैं जो लुगाइयां ही गुलाम हो हैं। भाई चलो लुगाई का गुलाम बनो, माँ का भी, लुगाई का भी, सुसरा हो है ना, इब सुसरा हो ना, वो हिसाब का होना चाहिए। सुसरा वो ही मान्या जावे है जो मतलब बढ़िया बात कहेगा, घर बसाण की बात करेगा, हिसाब की बात करेगा। भाई सुसरे भी दब ज्या हैं, तो उस दिन तो भाई सुसरे की भी नहीं होगी मच्छी कहने की। आकाश तो तेरा भी मौका, उसने सारी बात, गलती तो उसने बूढ़ी की हुई थी, पर उसको रुक नहीं रही थी वा बूढ़ी, उसको बूढ़ी रुक कोन रही थी। ले भाई, उसने तो के करा, वो बूढ़ा तो समझाया कि बाबू बेटा तो चल गए खेत में, ट्यूबवेल चाला था, और वो बूढ़ा वे अपना समझाया कि घरां चल गया। बूढ़ा तो घरां पहुंच आया था अपना, तो वा बूढ़ी तो अच्छी ठाडी थी, बहू बेचारी थी कमजोर सी, सारी होगी 40 किलो की, बूढ़ी थी 50-60, अच्छी 70-80 किलो की। बेबे गोड्या तला दाब ली सासू ने वा बहू, मार दिए पीट दिए। उसने फोन करया, ताऊ मेरे गेल्या तो नू नू बात बन गई। बोले, बेबे नू कर ले, तने पुलिस आला नंबर दूंगा, अर फोन कर दे 112, या गाड़ी आ जाएगी। आगी। बोल्या, ताऊ मन्नै कदे तेरे बाळां के बेटर छो म्ह आवैं। बोल्या, बेटी तन्नै कोई कोन छो म्ह आवै, इसका और किम्मे इलाज कोनी, यो इलाज सै। उन तै बेबे वो बूढ़ा आ गया ताऊ, लेके ही मोटरसाइकिल। बोल्या, के बात सै? बोल्या, बात नू है, मैं इन्नै 3 घंटे पहले समझाए गया था, ये समझे कोनी, या मानी कोनी, सारा खोट इस बूढ़ी में लिकड़या था। अर या बूढ़ी मानी कोनी, ले जाओ इसका इलाज कर दो। उननै कांस्टेबल या महिला बुला ली पुलिस आली, बुलांदे ले गए। उननै तो जाके उसके आच्छे मारे सांझ नै क, वा सीधी बना दी मार मार के, उसके आच्छे मारे पेटी बुढ़ापा में, जब अटैक की रह जा तो। फेर भाई वा सांझ नै छोड़ गी, छोरा आया, बोल्या, कित सै? नू नू बणी। बोल्या, तेरी माँ नै। लीली बना राखे बहू के मुँह हाथ पाँ। बोल्या, के हो गया? बोल्या, तेरी माँ नै म्हारे ताऊ धोरै फोन करया था, ताऊ नै नू नू आपणे बूढ़े नै तो सुथरा जाब्ता करा दिया। फोन करा, ताऊ मन्नै छुटवा दे दादा, मैं कदे भी बहू के गैल न्याय काम, गलत काम कोनी करूँ, कदे भी नहीं करूँगी गलत काम बहू के गैल। तो उसनै कह दी, भाई, जब समझ आ जा तो इसका छोड़ दो। बोल्या, बेटा, ताऊ, बोल्या, दादा, पाँ पकड़ूँ, कदे भी नहीं करूँ। घरां आएगी, बेटी, मैं तेरे पाँ पकड़ूँ हूँ, कदे भी नहीं करूँ इसा काम मैं। फेर वा बहू के पाँ पकड़ै। इसा काम कर ल्यो बेबे, ताई लागो हो मेरी, आंटी लागो, जो भी है भाई, सुण दियो मेरी वीडियो नै। आप इसा काम ना करो भाई, चाहे किसे गरीब घर की बेटी, उसनै सताओ ना। धन बणैगा तो अपणे घर तै बणैगा, तमनै ठाली पड़े। नू देखो, बहुआं तो राजी बोल बोल के काम कराओगी तो कर देंगी। ठीक है, ये मेरे साथ में मेरा सुसरा, भाई देखो, मैं नू नहीं कहती, मेरा सुसरा खूब खसिए लगावै है। मन्नै कल स्कूटी ले ली, मैं ली, मखा भाई, मेरा छोरा स्कूटी लेके चल गया बाहर, मन्नै वा स्कूटी अपणे, वो मेरे सुसरा आली स्कूटी लेके, मखा ताली दे दे, मैं देख ल्याऊँ, बाळक कदे की थोड़ी चोट खा जाए। वो चल गया जामण खाण, बताई तो हाथ नहीं उसनै, जामण खाण चल्या गया बिन बताए, भी चिंता तो बणाई है। मेरे सुसरा की स्कूटी लेके सांझ नै भीतर भी कोन बड़न दी स्कूटी, बोल्या, चलाई क्यों? मेरी स्कूटी छेड़ी है क्यों, चलाई क्यों? तो इसे भी सुसरे हो हैं, अर देख लो, म्हारा बरगी बहू जुल्म सहन करे हैं, तो करण नै तो मैं कुछ भी कर लूँ मेरे सुसरे गैल, शर्म मारै मन्नै। मन्नै सुबह स्कूटी उसके बाहर जाए पाछे भीतर खड़ी बाड़ी है, बड़न कोनी, मेरे सुसरे नै गाल में खड़ी, बोल्या, मेरी स्कूटी तन्नै छेड़ी है क्यों? के भाई, किमे हक अधिकार कोनी हुंदा? तड़कै हमनै ही संगवाणी है, ये बूढ़े भी हैं इसे इसे भी खतरनाक। तो वीडियो नै सुण लियो ध्यान तै।